एक एगो प्लेट लेके आपस में बांट लो। अपना तो खाता रहे एक प्लेट पूरा और हमनी के खाता रहे एक एगो प्लेट लेके आपसे में बांट ला। ये ठीक बात नहीं खे। सही सही बतावा कि खराब बा कि पैसा नहीं खे तारा जेब में, बतावा। धोती खोल रहा। चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते हो, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ। फिर का हाल भाई भाई लोग, हम आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बा भाई लोग। आज के वीडियो में ना बड़ी मजा वाला बा, सोच कहता नहीं बड़ी मजा वाला बा। ऐसे कहता नहीं भाई लोग कि जे हमारा चैनल पे नया बाड़ा चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। हम वीडियो करता नहीं शुरू। अरे क्या बेचा दारू हो? देखा तारा भाई लोग, साफ साफ लौकता कि भौजी तउआ पे आलू के टिकिया बना के रखले बानी। जो टिकियावा के चाट बना बना के सबके बेचा तारी, सबके खियावा तारी। और इशारा पूछा था कि ए भौजी का बेचा तारू हो, बतावा। ये आनर ओनर तो ना है। ए भौजी तू ही बतावा कि तू का कहे चाहता रू एकरा। लौकत नहीं थे। और ए भाऊजी यह बतिया तो हमहू कहानिया भाई लोग से जी हमारी वीडियो देखता रहे। हमरा बुझाता कि सरवा चश्मा लगा के आई बा, थोड़ा आनर ओनर होई या तो आँखिया खोलौले होई, बढ़िया से लौकत ना होई, रहिया में चलो चलो गिरत पड़त आइल हो। मार्केट में बिके हर एक माल 10 के। देखा ए भाऊजी, मार्केट में हर एक माल 10 रुपया में ना मिलेला, ठीक बा। और तू जहाँ खड़ा बाड़ू हमारा तो बुझाता कि वो मेला है। और मेला में कई गो ठेला होला, ठीक बा। तू अपना ठेला पे बतावा कि अपना हाथवा से अपन चटवा कई गो रुपया में देबू। होली में चिखला न देत बनी हंस के। अरे भाऊजी ठीक बात, चीख लिहल जाई। हमार पौनो भैया चीख ली है, लेकिन पहले रेटवा तो बतावा। जेबिया में देखे कि नु पड़ी कि कई रुपया बा कई रुपया ना बा, रेटवा बता दा पहले। 10 के। 10 के? ए भाऊजी इतना बड़ा सस्ता देता रू हो। कैसे हम गोई नानी बम्बई घूमे, ठीक बा। तो सारा 20 रुपया की एक प्लेट हमरा के चाट देले रहे। ए भैया पवन पहले तू चीखा भाई भौजी चाट सही बनेले बाड़ी कि ना बनेले बाड़ी, फिर हमनी के लिहल जाई। ए भौजी पहले पवन भैया के दा एगो प्लेट, भैया चीख के बताइए कैसन बात है, हमनी के लिहल जाई। होली में चिखला न देत बनी हंस के। ए पवन भैया देखा एगो बात बताई तारा के, भौजी के दिल मत दुखैया, ठीक बा। चाहे सरवा अच्छा बनल हो चाहे बेकार बनल हो, तो नहीं बस चीख के बतावा, हमनियों के ले लिहल जा, भौजी के रोजी रोटी चल जाई, ठीक बा। खराब मत कहिया, कैसे हंस के देले बानी होली में। एक एगो प्लेट लेके आपस में बांट लो। देखा ए पवन भैया ई मर्दे तू सोही ना कहता रहा। अपना तो खाता रहे एक प्लेट पूरा और हमनी के कहता रहे एक एगो प्लेट लेके आपसे में बांट ला। ये ठीक बात नहीं खे। सही सही बतावा कि खराब बा कि पैसा नहीं खे तारा जेब में, बतावा। हमनी के एक एक प्लेट पूरा खाई जाई, आधा ना खाई जाई, समझ लो। मर्द 10-20 गो आदमी बानी हमनी जा, और एक प्लेट में एक को चम्मच ना आई, खैला से का मतलब बोला। एक एगो प्लेट लेके आपस में बांट लो। ना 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 ये पवन भैया हम एगो प्लेट में ना खाई नहीं, तो हमरा के पूरा चाहिए, एक प्लेट पूरा हम खाई। तू खो तारा पूरा, हमनी के कह तारा कि जो ना एक एगो प्लेट लेके सब जनी बांट ला। पैसा कई रुपया रखले बड़ा बताओ पहले। दूगो सिक्का कम बाटे हमारा से 8 लो। ए पवन भैया 8 रुपया हमरा के दे दा तू, हम औरी कुछ खा ले हम मेलवा में, ठीक बा। अब भौजी से तो नहीं उधार लेके दे ना दा हमरा के, चिन्हती है तारा तबे शॉर्ट शॉर्ट के तारा से नाचती है, ठीक बा। प्यार से उधार दे दा का बाटे दी को दे। हाँ भौजी हाँ दे दा ना, उधार दे दा, खा लियो हमनी के, ले लिया बाद में। भैया ना दिए तो हम ही तारा के दे दे, ठीक बा। लेकिन दे दा, एक प्लेट में हमनी के ना खाई जाई, तनका तनका खाई जाई, सरवा कटाइयो से नीचे ना जाई, का फायदा बा। उधार दे देबू तो तार पैसवा तो बनल रही, कहीं भी बेटाई दे दे, कसम से दे दे, लेकिन तू दे दा, ठीक बा। तब बस भाई लोग आज की वीडियो ऐसे करता नहीं खत्म। अगर वीडियो ना तोनी भर भी अच्छा लागल हो भाई तो कहो तानी चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और कमेंट करके बताइए कि वीडियो कैसन लागल, ठीक बा। भाई लोग तोनी लोग वीडियो देखेला लेकिन सब्सक्राइब ना करेला, कह दा यार का लागी भाई, तार पैसा लागी ना मेहनत लागी।